कानूनी कार्रवाई कई वञे, असांखे इंसाफ़ फराहम कयो। अलाह अफ़सरनि खां असांजी इहा अपील आहे, असांजा इंसाफ़ कयो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो HPS न्यूज़ हैदराबाद। ब्यूरो रिपोर्ट कामरान अली खीड़ो। टंडो हैदर लॻ टंडो गुलाम मोहम्मद जी रवासी सुजुकी डीलरनि जी मुबीना फ़रार ख़िलाफ़ सख़्तु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो, नारेबाज़ी पिणु कई। ब्लैकमेलर माफ़िया हैदराबाद तालुके ॿारहाड़ी जे मुख़्तलिफ़ रवासियुनि सां फ़राड कया आहिनि, वाह कई वञे। नाज़िम चंडियो असांजे हिन इलाइक़े में हिकिड़ो ब्लैकमेलर जेको आहे माफ़िया ग्रुप आहे, जेको असांखे मुख़्तलिफ़ तरीक़े सां गाॾियूं रोज़गार जे हिसाब सां असांखे ॾियनि था किस्तनि सां। पोइ उन में जेको आहे असांखां एडवांस वठंदा, तक़रीबन आऊं त 9.5 लाख रुपया एडवांस ॾेई चुको आहियां। ऐं पोइ उन खां अलावा असां जेको आहे माहवार किस्त ॾींदा आहियूं। किस्त क्लियर थियण खां पोइ असांखे गाॾी जी फाइल मिलंदी आहे। उन जे बावजूदि असां 9.5 लाख रुपया ॾियो वेठा आहियूं इन ब्लैकमेल माफ़िया ग्रुप सां। जुनेद कातियार, अमीर अली शाह ऐं हाजी मुश्ताक इहे शामिल आहिनि। इन्हनि मूंखे गाॾी ॾिनी आहे ऐं उन खां पोइ आऊं चवंदो मूंखे फाइल ॾियो, बक़ाया पैसा तव्हांखे ॾियांदो। हू मूंखे मोटमार धमकी पिया ॾियनि, चवंदा न असां गाॾी तोखां ॾींदासीं। इहा असां नाइंसाफ़ी कई हुई आहे। अहिड़ियूं इलाही नाइंसाफ़ियूं असांजे टीवी में टंडो जाम ॾेखारे इलाही माण्हुनि सां बस वारनि सां तव्हांजी कहिड़ी अपील आहे? बस वारनि खां असांजी इहा अपील आहे त इन माफ़िया ग्रुप सां को न को अहिड़ो कानून अमल में आंदो वञे ताकी इन्हनि खे कंहिं हिसाब सां असांखे निजात मिले। इन में असां गरीब जेको आहे रोज़गार करे सघूं। ख़बर मूजिब टंडो हैदर लॻ टंडो गुलाम मोहम्मद जे रवासी नाज़िम चांडियो सुजुकी जे डीलरनि जी मुबीना फ़रार ख़िलाफ़ सख़्तु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। जॾहिं त नाज़िम चांडियो इल्ज़ाम हणंदे मीडिया खे ॿुधायो त असांजे इलाइक़े में हिकु ब्लैकमेलर माफ़िया ग्रुप आहे जेको लखे रुपया एडवांस वठी किस्तनि ते रोज़गार लाइ सुजुकियूं गाॾियूं फ़राहम कंदा आहिनि। जॾहिं त कुझु वक़्तु अॻु मूं 9 लाख सुजुकी जा गाॾी किस्तनि ते वरिती, जंहिं फाइल घुरण ते बासर डीलर जुनेद उर्फ़ जुनी, कातियार सैद अमीर अली शाह, हाजी मुश्ताक ज़वर फाइल ॾियण खां इनकार करे छॾियो ऐं गाॾी खसण जी धमकियुनि समेत मौतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि। जीअं त गुरबत सबबनि ब्लैकमेलर माफ़िया खे पैसे ॾियण बावजूदि उन्हनि मुंहिंजे बचनि जी रोज़ी खसी वरिती आहे। जीअं त हैदराबाद तालुके ॿारहाड़ी जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जिन माण्हुनि माफ़िया खां गाॾियूं वसूल कयूं उन्हनि सां पिणु फ़राड कयो वियो आहे। उन बस वारनि खां अपील कई त ब्लैकमेलर माफ़िया ख़िलाफ़ सख़्तु कानूनी कार्रवाई करे मिसकिननि ते लुटजण खां बचायो वञे। मज़ीद ख़बरुनि जे लाइ अवां ॾिसंदा रहो HPS न्यूज़। वधीक तफ़सीलात लाइ ॾिसंदा रहो HPS।